मंदिर हसौद थाना अंतर्गत राखी के पवित्र त्योहार के दिन दो सगे बहनों के साथ हुए सामूहिक दुष्कर्म के मामले को लेकर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने मोर्चा खोल दिया है। आपको बता दें कि राखी के दिन हसौद थाना अंतर्गत दो सगे बहनों के साथ सामूहिक दुष्कर्म किया गया था, जिसको लेकर क्रांति सेना के सेनानियों द्वारा थाना घेराव कर आरोपियों की जल्द से जल्द गिरफ्तारी व उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की मांग को लेकर थाना प्रभारी को ज्ञापन दिया गया है। टापू कहिथे हमर छत्तीसगढ़ ला, लेकिन जउन तरह ले दू सगे बहिनी के संग अतका बड़े अन्याय, अतका बड़े अत्याचार, ये का के सेती होवत हे? मैं पूछता हूँ सरकार मन ला, ये नशा के धंधा कैसे फलत फूलत हे? काकर काकर साथ मिले हुए हे? सरकार जब अतका पावर में हे, तो ये नशा के धंधा कैसे फलत फूलत हे? देखव आप, अगर ये तरह ले दुष्कृत्य होवत रही, तो ये शांति के टापू के का हाल होही? आप देखव, 10 झन नशा में दू बहिनी ला, का सोच के, ये मंजर ला सोच के, ये परिस्थिति ला सोच के छाती धक हो जाथे। छत्तीसगढ़ महतारी कहिथन हमर छत्तीसगढ़ ला, महतारी बहिनी मन के मर्यादा के बर लड़ाई लड़थन, माता कौशल्या ला हमर बहिनी कहिथन, भांचा राम कहिथन, लेकिन हमरे बहिनी मन संग ये तरह के कृत्य, अउ ये सरकार मन के जिम्मेवारी देखव आप, बड़े बड़े राष्ट्रीय राजनेता मन आथे अउ मुंह बंद, मुंह सिलाए।